ए कलयुग में जेकरा पर विश्वास करतनी उहे रवा साथे घात कर। ए दुनिया में केहू केहू के हो ना मालिक, जेकरा करुआ रक्षक बुझतनी उहे भक्षक बनल। ए दुनिया में सबसे अगर आज के डेट में महत्व दिहल जाता तो पैसा के दिहल जाता। पैसा के कारण लोग बाप माई भाई भौजाई बहिन बहनोई रिश्ता नाता सब टूट देता केवल पैसा के। तो एगो साधक बड़ा सुंदर भजन लिखल बानी, एकरा पत्नी विचार। जे जे रहे महान उ शैतान बनल बा। जेकरे करुआ महान बननी उहे आज का भइल बा, ध्यान दे। जे जे रहे महान उ शैतान बनल बा। पैसवे कल युग के भगवान बनल बा। पैसवे कल युग के भगवान बनल बा। जे जे रहे महान, जे जे रहे महान शैतान बनल बा। जे जे रहे महान शैतान बनल बा। पैसवे कल युग के भगवान बनल बा। पैसवे कल युग के भगवान बनल बा। साधक के बड़ा सुंदर संदेश देते, गौर फरमाए। पैसा के कारण का होता, पैसवे छोड़ा देता बाप और माई। भाई खात भाई खातिर खोदत खाई। लेकिन पैसा इतन बाऊ चीज बा कि बाप मतारी के भी लोग पैसा के कारण त्याग। ए मालिक जी आपन एक लाद के भाई बा सहोदर भाई पैसे के कारण भाई के धतो दिहल जाता, खाई नहीं। तब साधक कहतनी कि पैसा लेखा निमन आ पैसा लेखा बाऊ कुछ। पैसवे छोड़ा देता बाप और माई। पैसवे के कारण देखो भइले कटाई। देखो अपने खूनवा, देखो अपने खूनवा हैवान भइल बा। देखो अपने खूनवा हैवान भइल बा। पैसवे कल युग के भगवान भइल बा। पैसवे कल युग के भगवान भइल बा।
होता, लेकिन साधक कहता पैसे खातिर चोर के हो संत बन जाता, पैसवे करावो तारा माय भागवत गाथा। पैसा खातिर केहू चोर बनल बा, केहू संत बन जाता। मालिक पैसा में अपना दे, पैसा बा तबो दुख, पैसा नहीं खे तब। पैसा खातिर गरीब कुछ भी कर सकता। अब जरा के यहाँ पैसा रहता मालिक उहे रामायण भी करा होता, भागवत भी कहा होता, गीता भी कहा होता। जरा के पैसा बा सब कोई ना। कभी कहत तनिका पैसे खातिर चोर के हो संत बन जाता, पैसे करावो तारा माय भागवत गाथा। पैसे खातिर पागल, पैसे खातिर पागल इंसान भइल बा, पैसे खातिर पागल इंसान भइल बा। पैसवे कल जुग के भगवान भइल बा, पैसवे कल जुग के भगवान भइल बा। गीत के अंतिम पद में साधक कहते नहीं, गौर केहू बन जाता नेता अभिनेता, नारी भी बांध लेली देखो अब फेटा। केहू बन जाता नेता अभिनेता, नारी भी बांध लेली देखो अब फेटा। पैसे कारण बूढ़ावा, ए मालिक पैसा के कारण जो बूढ़ बा ऊ जवान हो जाता। 70 बरिस के 80 बरिस के उम्र में लोग कम उम्र के युवती के साथ विवाह कर लेता, लोग शादी रचा लेता। तो यही से साधक कहते हैं कि पैसा ऐसा चीज बा महाराज कि बूढ़ भी जवान बन जाता। साधक कहता है का पैसे कारण बूढ़ावा, पैसे कारण बूढ़ावा जवान